Welcome to Ayaz Ali official YouTube channel. Assalamu alaikum and namaste to you all. I just formula of complex numbers je bare in brief lecture in the same. So, what add, subtract and multiplication division ja char formula in the same. 1.6 exercise compare yang a sound formula ke proof kanda si. sing te hi a sound ke milan da ki ay in ay un ke 1.6 mi andra apply kan da sing a to kuri formula ni baare mi discussion kare utho हाणे सभिनी खां पहिरियां पहिरियां आहे असांजो एड जो, जो फार्मुलो असांखे एतिरी त ख़बर आहे त असीं जेकॾहिं ॿिनि कॉम्पलेक्स नंबर्स खे पाण में जोड़ियूं त इहे जुड़ी करे छा जे बराबरि थींदा आहिनि हाणे इहो जवाब त फ़िलहालु त मूंखे ख़बर आहे पर तव्हांखे कहिड़ी ख़बर कंहिंजे बराबरि थींदा आहिनि उनजे लाइ असीं इन मां इनखे प्रूफ कंदासीं ऐं पोइ लास्ट में तव्हांखे फार्मुला जो बुनियादु ॿुधाईंदासीं छा उहे ॼाणंदा आहियो त असां कॉम्पलेक्स नंबर, नंबर खे कॉम्पलेक्स कॉर्डिनेट खे कॉम्पलेक्स नंबर जे फॉम में चेंज करे सघूं था पिया अच्छा जेकॾहिं मां हटाईंदुसि काम आहे त विच में आयोटा ॾींदुसि ऐं हिन खे बि आउं जेकॾहिं चेंज कंदुसि त मूंखे थोरी चेंज करे लिखणु खपे सी प्लस आयोटा ऑफ डी लिखंदुसि रियल रियल में जुड़ी सघंदा आहिनि त मां हिते रियल रियल में जुड़ियां पियो त ए खे सी सां रखां पियो ए प्लस सी वरी आयोटा प्लस आयोटा ऑफ बी लिखी करे प्लस आयोटा ऑफ डी लिखणु थो चाहियां मूंखे इहो नज़र अचे थो पियो त हिन ॿिन्हिनि जे अंदरि आयोटा मौजूदु आहे मां इहो आयोटा कामन कढंदुसि त मां इन आयोटा खे कामन थो कढांव त ए प्लस सी प्लस बी एंड प्लस डी ऐं उनखां पोइ असीं छा कामन कढियो आहे असीं आयोटा खे कामन कढियो आहे जेकॾहिं असां इन कोऑर्डिनेट सिस्टम में वापसि आणणु चाहियूं त पोइ इहो सिस्टम मुंहिंजो वापसि जॾहिं ईंदो त असां इहो चवंदा बाबा हिन आयोटा खे हटायो पोइ उन्हनि में कामा ॾियो ऐं इहो बी प्लस डी थी वेंदो तंहिंजो मक़्सदु थियो त जेकॾहिं असांखे ॿ कोऑर्डिनेट्स खे प्लस करिणो पवंदो त उनजे लाइ असीं इस्तेमाल में आणींदासीं बिल्फर्स क्यू मीन्स ए हिकिड़ो एक्ज़ाम्पल बि ॾींदासीं माना इन जो मक़सदु थियो ए खां मां बी प्लस ऐं उनखां पोइ सी खां मां डी आहे बराबरि कंहिंजे थींदो ए प्लस सीअ जे एंड बी प्लस डी जे हाणे सुवाल तो पैदा थिए त ते सुवालु कहिड़े क़िस्म जो थी सघे थो पियो मिसाल थ्री खां मां फोर आहे ऐं इन में प्लस फाइव मां सिक्स प्लस सभिनी खां पहिरीं असीं फार्मुला खे आणींदासीं चवंदासीं बाए यूज़िंग फार्मुला हाणे फार्मुला में असांखे एतिरी ख़बर हुजणु खपंदी त अकॉर्डिंग टू सिस्टम ए जी जॻह ते थ्री आहे ऐं उनखां पोइ बी जॻह ते फोर आहे ऐं सी जॻह ते फाइव आहे ऐंड डी जॻह ते सिक्स आहे हाणे हुन फार्मुला खे जेकॾहिं असीं लिखूंसि था पिया त असां वटि छा थो थिए पियो ए का बी ऐं उनखां पोइ प्लस सी काम डी खे जॾहिं असीं एड कंदासीं त असां फार्मुला जे अॻियां प्रूफ कयोसीं त ए प्लस बी ऐंड बी प्लस डी थींदो आहे हाणे उन फार्मुला जे अकॉर्डिंगली ए जी जॻह ते जेको मूं वटि पियल आहे न उहो हिन फार्मुला में आउं पुट कंदुसि ए जॻह ते थ्री पियल आहे ऐंड सी जॻह ते मूं वटि फाइव पियल आहे ईअं उनखां पोइ कामा वरी बी जॻह ते मूं वटि फोर पियल आहे डी सिक्स पियल जॾहिं मां हिननि खे प्लस कयो न त फाइव ऐं थ्री एट थी वेंदा ऐं उनजो टेन थी वेंदो इन जो मक़सदु आहे असीं ॿिनि कोऑर्डिनेटर्स खे इन फार्मुला तहत पाण में जोड़े सघूं <coughs> था पिया सुवाल थो पैदा थिए त छा एडिशन खां पोइ वरी सब्ट्रेक्शन जो फार्मुलो बि साॻे नमूने सां थींदो बिल्कुलु जेकॾहिं असां खां ने पुछे त बाबा ए खां मां बीह मां सब्ट्रैक्ट कयो सी खां मां डी त असां वटि कहिड़ो थियणु खपे ॻाल्हि साॻी त असां कंदासीं छा त ए खे असीं हटाईंदासीं त हीअ सॉरी आयो कामा खे हटाईंदासीं त विच में आयोटा ॾींदासीं ऐं पिल माइनस आहे विच में त असां हिन ब्रेकेट खे हटायूं था पिया पुटु सी प्लस आयोटा डी थी वञा हीअ माइनस जे करे मां ब्रेकेट ॾिनी आहे हाणे मां छा थो करणु चाहियां त ए प्लस आयोटा बी त मां रखंदुसि माइनस सी

आयोटा के कामन कढण सां बी माइनस डी अचे पियो ऐं उनखां आयोटा बहार आहे हाणे मुझो हीअ वारो हिसो रियल आहे ऐं हीअ वारो हिसो इमेजनरी आहे मां ॼाणियां थो त जेकॾहिं आयोटा खे हटाईंदुसि न त मुंहिंजो ए का माइनस सी ऐं का बी माइनस डी थी वेंदो इन जो मक़्सदु थियो त जेको जो फॉर्मुला ए काम बी ऐंड माइनस सी खां मां डी त उहो फार्मुला मुंहिंजो कुझु हींअर ई थींदो त ए माइनस सी करे ऐं उनखां पोइ ए माइनस सी बी माइनस डी करे वठंदुसि इन फार्मुला जे तहत असां वटि हिकिड़ो सुवाल थी वञे त मिसाल तौरु असां चवे बाबा थ्री खां टू मां माइनस कयो तव्हीं फाइव खां वन त असीं चवंदासीं असीं फार्मुला खे यूज़ कंदासीं त सिम्पली अव्हांखे छा करिणो पवंदो बाए यूज़िंग फार्मुला असांखे फार्मुला जी मदद वठणी पवंदी जंहिंमें चए थो ए खां बी ऐं उन मां माइनस सी क डी करे वठो अच्छा ए ऐं सी मां माइनस थींदो त हीअ ए माइनस सी बी मां डी त असां वटि हीउ फार्मुलो आहे अच्छा जगहते, जगहते, आए, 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 सब सब हिन जी जॻह ते ए जी जॻह ते फ़िलहालु असीं वटि थ्री आहे बी जॻह ते असीं वटि टू आहे ऐं ई सी जी जॻह ते फाइव आहे डी ज ते वन आहे हाणे इहे सभु सभु शयूं खणी करे पाण उहो हिन फॉर्मुला जे अंदरि रखंदासीं त उनखां पोइ सिम्प्लीफिकेशन अच्छा मां हाणे हिन में अंदरि रखां थो पियो त मूं वटि थिए छा ए माइनस सी मीन्स ए जो वैल्यू मूं थ्री माइनस सी जो वैल्यू फाइव आहे का मां बी माइनस टी बी जो वैल्यू टू आहे एंड माइनस वन कुझु हिन रीति अच्छा जेकॾहिं न मां थ्री मां फाइव माइनस कयां थो माइनस जो टू ऐं वन वेंदो त असां वटि फ़क़ति कुझु हिन रीति शयूं बचंदियूं ऐं इहो असांजो आंसर थी वेंदो इहो आहे सब्ट्रेक्ट जो फॉर्मुला सुवाल त पैदा थिए त आख़िर जो वरी उहो अञा आसानु आहे मल्टीप्लीकेशन जी फार्मुला खे जेकॾहिं थोरो ॾिठो वञे त चए थो पियो जेकॾहिं ए खां मां बीह खे ॾिसो ॾिसिस मल्टीप्लीकेशन फार्मुला हाणे उन में अंदरि असीं ॾिसंदासीं मल्टीप्लाए करिणो पवंदो सी खां मां डी सां त रिज़ल्ट छा बीहंदो मूंखे त फ़िलहालु ख़बर कोन्हे का त असीं इन फार्मुला खे ड्राइव करे था वठूं पिया अच्छा फार्मुला ड्राइव करण जे लाइ मूंखे पहिरियां पहिरियां हिनखे चेंज करिणो पवंदो अच्छा हाणे मां ब्रेकेट ॾियां थो पियो इन जो को फ़र्क़ु कोऑर्डिनेट मां हटाईंदुसि त ही काम हटाईंदुसि त बी सां आयोटा लॻाए थो छॾियां मल्टीप्लाए विच में आहे सी प्लस डी हटाईंदुसि कामा खे विच में आयोटा ॾींदुसि मां ॼाणा थो त ब्रेकेट मल्टीप्लीकेशन आहे ब्रेकेट मल्टीप्लीकेशन में असांखे वाज़े तरीक़े सां ख़बर आहे त असां ए खणंदासीं ऐं उनखां पोइ सी प्लस आयोटा ऑफ डी सां मल्टीप्लाए ऐं साॻी आयोटा ऑफ बी खणंदासीं सी प्लस आयोटा ऑफ डी सां मल्टीप्लाए कंदासीं माना असां पहिरियां ए खयों ऐं ब्रेकेट ई रिपीट कई आहे वरी असीं हीउ खयों आहे वरी उन सां ब्रेकेट कर रिपीट करणी पवंदी दिस इज़ अ मल्टीप्लिकेशन फार्मुला प्रूफ ए के सी सां जॾहिं मां मल्टीप्लाए कयांव थो न त मूं वटि छा थो थिए ए सी एंड जॾहिं आउं ए खे आयोटा डी सां मल्टीप्लाए कयां थो त ए डी थी थो पियो अच्छा जॾहिं प्लस विच में आहे ऐं जॾहिं आयोटा बी खे सी सां मल्टीप्लाए कयां थो आयोटा ऑफ बी एंड सी आयोटा खे आयोटा सां कंदुसि न त हीउ आयोटा जो स्क्वायर बी एंड डी काल इंट्रोडक्शन ऑफ लेक्चर वारे लिंक तव्हांखे मथां मिलंदियूं काफ़ी सारियूं तव्हांखे आई टैब में लिंक मथां मिलंदियूं उन लेक्चर्स खे थोरो ॾिसंदा त उन लेक्चर्स में पिणु तव्हांखे इहो मिली चुको हूंदो त असीं इंट्रोडक्शन ऑफ में पढ़ियो हुयोसीं त ता आयोटा जेको आहे न उहो रेडिकल माइनस वन जे बराबरि हूंदो आहे अच्छा बिल्कुलु हाणे जेकॾहिं मां इनखे स्क्वायरिंग ऑन बोथ साइड कयां त आयोटा जो स्क्वायर ऐं रेडिकल माइनस वन जो बि मां स्क्वायर कंदुसि जीअं स्क्वायर कयूं त आयोटा स्क्वायर मुंहिंजो माइनस वन जे बराबरि अची रहियो आहे इन जो मक़सदु आहे जेकॾहिं कॾहिं बि मूं वटि आयोटा स्क्वायर ईंदो त उनजी जॻह ते मूंखे माइनस वन रखिणो पवंदो मां रखां बि थो त हलो असीं पंहिंजे सुवाल में ए सी पंहिंजी जॻह ते प्लस आयोटा ऑफ एडी पंहिंजी जॻह ते प्लस आयोटा ऑफ बी सी बी पंहिंजी जॻह ते अच्छा हिन आयोटा स्क्वाय जॻह ते जेकॾहिं मां माइनस वन रखंदुसि त उहो बी डी सां मल्टीप्लाए कंदुसि त मुंहिंजो छा थी वेंदो माइनस बी एंड डी थी वेंदो हाणे मां ॼाणियां थो त रियल हिसो आहे ऐं हीअ बि रियल हिसो आहे त रियल हिसा मां पाण में गॾाए पियो रखां पाट्स सो ए सी माइनस जो बी ऐंड डी प्लस वरी हिन आयोटा ऑफ ए डी

त यादि रहे असां उन्हनि जे विच में कॉर्डिनेट सिस्टम मुताबिक़ विच में काम ॾींदासीं सो so, ए डी ऐंड प्लस जो बी सी त हीअ असां वटि हिकु नओं फार्मुलो आयो पंहिंजो मल्टीप्लीकेशन हाणे एक्ज़ाम्पल जी तरफ़ ग़ौर कयो वञे त थ्री खां मां टूअ खे जेकॾहिं मूंखे मल्टीप्लाए करिणो फाइव खां मां सिक्स खणी छॾियऊंसि त आंसर छा ईंदो पहिरियां मूंखे फार्मुला जे मुताबिक़ ए जी जॻह ते थ्री पियल आहे ऐं बी जॻह ते टू पियल आहे ऐं सी जॻह ते फाइव पियल आहे ऐं डी ज ते सिक्स पियल आहे अकॉर्डिंग टू फार्मुला वट इज़ माए फार्मुला फार्मुला इज़ ए खां मां बी खे जेकॾहिं मां मल्टीप्लाए थो कयांव सी खां मां डी सां त मूं वटि फार्मुला जेको आऊं हाणे हाणे ड्राइव कयो अव्हांजी नज़र जे साम्हूं उन खे लिखंदुसि अच्छा जॾहिं मां हिन फार्मुला खे लिखां पियो त छा पियो थिए ए सी एंड माइनस जो बी डी ऐं कामा एडी एंड प्लस जो बी एंड सी थिए पियो फार्मुलो लिखी छॾियो हाणे करिणो छा आहे हिन फार्मुले इन में अंदरि इहा डेटा पुट करणी आहे अच्छा जॾहिं मां उहो हिन हिसे में इन डेटा खे पुट कंदुसि त ए जॻह ते मां थ्री रखंदुसि मल्टीप्लाए सी जॻह ते मां फाइव में माइनस बी जॻह ते टू रखंदुसि ऐं डी 6 ते आऊं सिक्स रखंदुसि साॻे लिहाज़ सां का मां ए जॻह ते थ्री रखंदुसि ऐं डी जॻह ते सिक्स रखंदुसि प्लस वरी बी जॻह ते टू रखंदुसि ऐं सी जॻह ते मूं वटि फाइव रखंदुसि सो so, हाणे मूंखे करिणो छा आहे मूंखे सिम्पली मल्टीप्लाए करिणो so, आहे सो मूं वटि छा थींदो थींदो त थ्री फाइव ज़ आहे फिफ्टीन 12. सिक्स टू ज़ा ट्वेल्व थींदो कां मां थ्री सिक्स ज़ा एटीन ऐं माए प्लस टू फाइव ज़ा टेन करिणो छा फिफ्टीन मां ट्वेल्व वञनि था छा थो रिज़ल्ट बचे थ्री कां मां ई प्लस कंदासीं त पाण वटि ट्वंटी एट ईंदो इहो मक़सदु थियो त जॾहिं असां हिननि कोऑर्डिनेट्स तहत इन फॉर्म में हाणे हलूंसि था पिया असीं डिवीजन जी फार्मुला जे लाइ ॾिसूं त उहो फार्मो असांजो कीअं थींदो थी। सो लास्ट चोथों नंबर फार्मो असीं वटि डिवीजन फार्मो आहे इंडिया ई आसानु फार्मलो आहे आसान अचुसि त ॾिसूं हिनखे थींदो छा आहे त चवे थो जेकॾहिं तव्हां कंहिं कोऑर्डिनेट खे मिल फर्स कयो कीअं ए खां मां बीह खे जेकॾहिं अवी डिवाइड कयो सी खां मां डी सां त डिवीजन थींदी कीअं चयोसीं असांखे कहिड़ी ख़बर फार्मुलो त असांखे बि न आहे पए फार्मलो ड्राइव करे ॾियो उनखां पोइ असीं इहा करे सघूं था पिया ऐं इंतिहाई आसानु आहे इन जी डिवीजन लेट्स हाओ असांखे बसि एतिरो ख़बर आहे त असां यार इन कॉर्डिनेट खे कॉम्पलेक्स नंबर में चेंज कंदासीं त असीं जीअं जी चेंज कयोसीं त आयोटा बी ऐं हेठां तरफ़ ॾे सी प्लस आयोटा ऑफ डी इन में अंदरि हिकिड़ो प्रोसेस थींदो आहे जंहिंखे असीं कांजुगेटिंग चवंदा आहियूं जो जॾहिं मल्टीप्लाए डिवाइड कंदासीं कांजुगेट खे त उनखे रेशनलाइज़ेशन चइबो आहे त असीं डिनामेटर जी हमेशह रेशनलाइज़ेशन कंदा आहियूं इनजा सुवाल जो जवाबु अॻियां हली करे काफ़ी डिटेल में असांखे मिलंदो जॾहिं असीं सैकेंड नंबर चैप्टर खे डिस्कस कंदासीं या थर्ड नंबर खे हाणे बाए असीं चऊंसि था रेशनलाइज़ेशन रेशनलाइज़ेशन हमेशह असीं न्यूमेटर जी कंदासीं ठीकु आहे सो रेशनलाइज़ेशन में थींदो छा आहे भी बि न थींदो आहे ए प्लस आयोटा ऑफ बी बि रखंदासीं अपान C plus Iota of D भी रख सी प्लस आयोटा ऑफ डी बि रखंदासीं मल्टीप्लाए इहो ही डिनामिनेटर जो डिनामिनेटर आहे हीअ वारो इहो सेम जो सेम असीं मल्टीप्लाए बि कंदासीं ऐं सेम जो सेम असीं डिवाइड जे फॉम में आणींदासीं पर हिते जेकॾहिं प्तेंगेंग प्लस आहे न रेशनलाइज़ेशन में त हीअ प्लस जी ही जॻह ते छा माइनस थी वेंदो इहा ई चेंजिंग ईंदी असीं करे छॾीसीं छा थो थिए मथां नंबर पाण में मल्टीप्लाए था थियनि असीं वटि कहिड़ा ए प्लस आयोटा ऑफ बी थो थिए पियो ऐं उनखां पोइ सी माइनस आयोटा ऑफ डी थो थिए पियो बाक़ी हेठि ई तरफ़ ॾिसूं था पिया त सी प्लस आयोटा ऑफ डी ऐं उनखां पोइ वरी सी माइनस आयोटा ऑफ डी थिए थो करिणो छा आहे हेठे डिनोमीटर में यानि की उहो हिन में अंदरि असांजी एल सी फार्मलो लॻे पियो कहिड़ो ए स्क्वायर या मां हीअं खणी चवांसि ए प्लस बी एंड ए माइनस बी फार्मलो यादि हूंदव तमामु सादो फार्म्लो आहे ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर जो फार्म्लो अच्छा हेठि तरफ़ ॾेई मथे मल्टीप्लीकेशन थिए पई त असीं मथे मल्टीप्लीकेशन अच्छा कीअं कयूंसीं मल्टीप्लीकेशन हिन ए खे खणंदासीं ऐं हिन सॼी ब्रेकेट सां मल्टीप्लाए जे फार्म में रखंदासीं सो ए खंमि ऐं मां रखां सी माइनस आयोटा ऑफ डी सां पोइ वरी प्लस आयोटा ऑफ बी खणंदुसि ऐं वरी हिन साॻिए सां ई सी माइनस आयोटा ऑफ डी सां मल्टीप्लाई जे फार्म में रखियुमि अच्छा ईअं करण खां पोइ हेठि तरफ़ ॾे फार्मर थो लॻेव सी जो सी सां इन जो मक़सदु थियो सी जो स्क्वायर माइनस विच में आयोटा ऑफ डी जो होल स्क्वायर हाणे मूंखे थोरो सादो मल्टीप्लीकेशन करिणो पवंदो उन खां पोइ आसानी सां थी वेंदो ॾिसो कीअं जॾहिं मां ए के सी सां मल्टीप्लाए कयांव थो न त मूं वटि ए सी ठीकु आहे अच्छा ए के डी वारे सां कंदुसि त माइनस जो आयोटा ऑफ ए डी थो थिए पियो आयोटा ऑफ बी सी खे जॾहिं हिन सां कंदुसि त प्लस आयोटा ऑफ बी सी प्लस वारे हिन सां कंदुसि माइनस आयोटा खे आयोटा सां कंदुसि त आयोटा जो स्क्वायर ऐं बी खे डी सां कंदुसि त बी ऐं डी थी वेंदो ऐं हेठि ई तरफ़ ॾी मूंखे स्क्वायर छॾाइणो पवंदो सी जो स्क्वायर सी रहंदो बसि आयोटा जो स्क्वायर वरी मूं वटि आयोटा स्क्वायर थींदो थाय। ऐं डी जो स्क्वायर मूं वटि डी स्क्वा हाणे मूंखे एतिरी ख़बर आहे त बाबा आयोटा स्क्वायर जॾहिं बि न मूं वटि केस ईंदो उन वक़्तु मां आयोटा स्क्वायर जी जॻह माइनस वन लिखंदुसि मां हाणे बि लिखंदुसि सो आयोटा स्क्वायर जीअं असां ॼाणियूं था पिया त कंहिंजे बराबरि आहे माइनस वन जे बराबरि आहे हाणे असीं चेंज कंदासीं उहो हिकिड़ी हिते चेंजिंग थींदी ऐं ॿी असांजी उहो हिते चेंजिंग थींदी असां इन्हनि जॻहियुनि ते चेंज कंदासीं अचोसि त चेंज कयूं एसी साॻियो माइनस जो आयोटा ऑफ ए डी बी साॻियो ऐं उनखां पोइ प्लस आयोटा ऑफ बी सी बी साॻियो आयोटा ऑफ बी एंड सी बि साॻियो हाणे आयोटा स्क्वायर जी जॻह ते मां माइनस वन लिखण थो वञा त माइनस इहो आहे माइनस वन ॿियो आयोटा स्क्वायर जी जॻह ते बाक़ी बी डी पंहिंजी जॻह ते रखियोसीं ऐं उनखे डिवाइड थो करे पियो छा सी स्क्वायर आयोटा स्क्वायर जी जॻह माइनस वन ऐं पोइ वरी डी स्क्वायर साॻियो ठीकु थियो हाणे मूंखे थोरी मल्टीप्लीकेशन छॾाइणी पवंदी ज़ाहिरी ॻाल्हि आहे सो हाणे ए सी पंहिंजी जॻह ते माइनस आयोटा ऑफ एडी पंहिंजी जॻह ते प्लस डी आयोटा ऑफ बी सी बी पंहिंजी जॻह ते हाणे माइनस इन टू माइनस प्लस थो थिए पियो एंड बी एंड डी साॻे तरीक़ेकार सां सी स्क्वायर माइनस इन टू माइनस प्लस ऐं डी जो स्क्वायर थो थिए पियो हाणे मूंखे रियल पार्ट्स इमेजनरी पार्ट्स अलॻि करिणा पवंदा इहो लाज़मी आहे हाणे ॾिसो ए इहा बि रियल आहे हीअ बि रियल आहे छो जो हिन में अंदरि आयोटा नाहे त मां छा कयमि ए सी ऐं प्लस जो बी डी खणी छॾियमि हाणे हिन में मां छा थो कयां पहिरियां हीउ प्लस जो फाम लिखां छो फार्म एकोरेटली थोरो सिधो ठाहिणु खपे त मां हिन में प्लस जो आयोटा ऑफ बी बि रखी बी सी रखी पोइ खणी माइनस जो आयोटा ऑफ एडी रखियमि अपान में छा अथसि सी स्क्वायर एंड डी स्क्वायर हाणे मां हिन हिसे मां फ़क़ति आयोटा खे कामन थो कढणु चाहियां छा थो कढणु चाहियां कामन त मूं वटि छा थींदो भई ए सी प्लस जो बी डी आयोटा हितां निकितव कामन त बचो बी सी माइनस जो एडी ऐं आयोटा निकितोसीं कामन बाक़ी अपान में छा बचो हाणे अपान वारो जेको हिसो आहे न इनखे मां ॿिनि हिसनि में तोड़ियां थो प्लस विच में ॾेई करे ऐं इनखे हिन जो भी हिन जो बि छो जो, जो एल सी एम ॿई डिनोमीटर ते को बि फ़र्क़ु नाहे पवंदो सो सी स्क्वायर एंड प्लस डी स्वायर ऐं सी स्क्वायर प्लस जो डी स्क्वायर कयूं हाणे मां ॼाणियां थो जेकॾहिं मां हिन आयोटा के ਤਵਿਚਮੇ ਕਾਮ ਆਈਂਦੀ ਸੋ AC ਐਂਡ ਪਲੱਸ ਜੋ BD ਅਪਾਨ C² ਪਲੱਸ ਜੋ D² ਕਾਮਾ BC ਮਾਈਨਸ ਜੋ AD ਅਪਾਨ C² ਪਲੱਸ ਜੋ D² ਸੋ ਇਨ ਲਹਾਜ਼ ਸਾ ਹੀ ਅਸਾਂ ਜੋ ਇੱਕ ਨੋ ਫਾਰਮੂਲਾ ਆਇਓ ਇਹ ਕਿ ਸਿੰਡੀਵੀਜ਼ਨ ਫਾਰਮੂਲਾ ਚਾਹੁੰਤਾ ਬਾਕੀ ਨਿਕੀ ਜੀ ਕਨਫਿਊਜ਼ ਹੋ A B C D ਲਿਖਿਓ ਪਿਓ ਆ ਯਾਦ ਕੀ ਕਬੋ अड़े बाबा कोई मसिलो न आहे हीउ फार्मुलो डेरीवेशन आहे फार्मुलो यादि कीअं कबो अचोसि त हुनखे बि समुझी पिया वठो इहो हिकिड़ो मुश्किलु आहे बिल्फर्श कयो हाणे तव्हांखे फार्मुलो इहो यादि करिणो आहे ॾिसो ए खां मां बी खे जेकॾहिं तव्हीं सी खां डी सां डिवाइड कयो सिंपल अथव हीउ सिधो ए खे सी सां मल्टीप्लाए ऐं बीअ खे डी सां मल्टीप्लाए करे पहिरियों फॉम में तव्हीं प्लस रखो ऐं में सी जो बि स्क्वायर ऐं प्लस डी जो बि स्क्वायर विच में कान करिणो छा आहे वरी बी खे सी सां मल्टीप्लाए क्रॉस ॿिए खे सी सां कयमि ए खे डी सां त माइनस ठीकु अपान वरी साॻी डिवीजन सी स्क्वायर डी स्वायर ॾिसो थी ठीकु आहे सो so, मुंहिंजे ख़्याल सां इहो असांजो डिवीजन फार्मूल हुयो इन जो एक्ज़ाम्पल नैक्स्ट एक्सरसाइज़ में काफ़ी सारा सवालात आहिनि तो त हुननि एक्सरसाइज़ जा सुवाल ई करे वठंदासीं त एक्ज़ैंपल असांजा बहितरीनु थी वेंदा अचो हाणे असीं हलूं एक्सरसाइज़ जी तरफ़ ॾिए एक्सरसाइज़ वन पॉइंट सिक्स में पर नैक्स्ट लेक्चर में ठीकु आहे सो वरी मिलंदासीं तव्हां सां इनशा नैक्स्ट में एक्सरसाइज़ वन पॉइंट सिक्स आखिरी एक्सरसाइज चैप्टर नंबर वन जी तो मुझे इजाजत दें अल्लाह हाफिज़